राम राम सा। आज मैं एक कविता पढ़ी और आ कविता मने इतनी अच्छी लागी कि इको ऊपर वीडियो बनाबा हूँ मैं खुद ने रोक ही कोनी पाई। आ कविता कवि श्री कैलाशदान जी चारण के द्वारा लिख्योड़ी है और इतनी बढ़िया लिख्योड़ी है कि इने हर कोई ने सुननो ही चाहिए। ई कविता के मायने एक पिता और पुत्र के बीच में शादी ने लेर बात हो री है। बेटो कह रियो है कि मैं लव मैरिज करूं, तो बीके ऊपर बीका पिताजी बीने काई समझावे, ए ही बातां इके मायने बतायोड़ी है। आप आ कविता पूरी जरूर सुनजो सा। कपूत बेटो बोल्यो, पिताजी मैं लव मैरिज करूला, नहीं तो बेरे बावड़ी पड़ूला। पिताजी जमाना ने देख डर गया, जाणे जीवता ही मर गया। बेटा ने समझावता बोल्या, बेटा लव मैरिज में काई पड़ियो है, ब्याव री मौज तू ले ही कोनी सके, नांदेरा वाला मायरो भर ही कोनी सके, तू किने ही कुंकू पत्री दे नी सके, तू किने ही बारात में ले जा नी सके। और सुन बेटा, जकी लड़की आपके माँ बाप का इज्जत का कांकरा कर सके, बा कदेई दो जूत थारे माथा में भी धर सके। इण वास्ते दुनिया रो तो ओई कायदो है कि समाज री लड़की लावण में ही फायदो है। बहुत ही बढ़िया कविता लिखी है श्री कैलाशदान जी ने। अगर आप लोगों को भी पसंद आए तो आगे शेयर जरूर करें सा। राम राम सा।